कइसे रे, अभी नहाए खोरे नी हस? नहीं तो नहाए हंव, तोला कहे नी रहेंव रे, झटकुन नहा खोर के संजकेरहा तियार रहिबे कहिके। कइसे? काली संझा नी बताए रहेंव, परोसिन इहाँ तेलवाही हे तिहाँ जाबो कहिके। चल दू दाना खेल के आबो। भइगे, मैं नी जावंव वो, काल के मोर माड़ी रोखड़ा गे हे। देखे दाई, आज एला तेलवाही म जाबो कहथन त माड़ी पीरा के बहाना बनात हे। अभी एकर मइके जाना रहितिस त गोड़ ह टूटे रहितिस तभो दौड़त चल देतिस। चुपे रह रे नकटी, नी त तोर गोड़ ला टोर दिहां। देखत हस बेटा, तोर डौकी के चरित्तर ल रे, सोझे फोकट के माड़ी छोला हे कहत हे। गौकी जी, आज गुड्डू ल नहवात रहेंव, ततके बेर कुआं के पखरा म रोखड़ा हे। सब एकर ओढ़ा रे पदरी के। देख वो, ते सियान अस कहिके चुप हंव, जादा लपर लपर करबे त एक हाथ मारहां, तोर बाहिर निकल जही डोकरी। अइसने रंग रंग के गोठियाए बर कहाँ ले सीखे होबे रे किसबिन? चल तो, कइसे नी जाबे तेहा? तोला तो चुंदियात लेगहां। आवा धरे लागा रे। अरे चप्पल ल त पहिरन देवा, मरही हो, ओती भोंभरा तिपही। अरे धोखा दे हे रे, कोनो बराती ल खट्टा सब्जी नी परोसा हे, ओखर नसा कइसे फाटही? ए, धोखा दे हस तेहा, धोखा दे हस तेहा बुढ़ऊ, हमन सब झन ला धोखा दे हस तेहा। मैं कुछु नी बचावंव, सब ला तोड़ दिहां, सब आईना ल फोड़ दिहां। अरे झन न टोर न रे मरहा, टिकावंव न बोले हे आईना ला, जब मैं कांच ला बगरा होवत हस। छोड़ा, छोड़ा मोला छोड़ा, ए बुढ़ऊ के घेंघा ल मसक दिहां, नरी ह भसिया जाही एकर। का होगे रे, का बात के कन खखवा जात हस, कुछु ल बताबे? एकर करा फोन म बात करे रहेंव त कहे रिहिसे, सब बरतिया ल खाए के बाद बिमल बंटवाही कहिके। अउ अब खा डरेन त कहिथे, बिमल नइ हे, सब सुपारी ल खा लेवा। ए ह हमर संग सरासर धोखा करिस हे, बेवफा हरे। ले का होगे, अब आगे हे त किल्ली झन पारा, उही म काम चला लेवा सब सुपारी म। तैं ह तो जानत हस रे छुछमुही। छुछमुही नहीं रे मरहा, जूही। हहो, तैं तो जानत हस रे जूही, जब तक बिमल नी खाबे तब तक बरतिया भात ह पचे नहीं रे। जब बरतिया मन ला बिमल देना नी रहे त एमन लहर काबर लगवाथे? गुटखा के नाम म अइसना धोखा मोला बिल्कुल पसंद नी हे। ले रे ले, काही नी होय, जब मैं पहुना सकला गे हे, पहुना मन के आगू म अफजल झन हो, कभू कभू सइता राखे लागथे, कइसे करबे? अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, अपने तो बरतिया वहाँ पहुँचे, जहाँ बिमल कम था। DJ Durgesh. मोर बात ल सुन बे सूर्या। काय बे भुरवा, काली इंग्लिश के पेपर हे। हहो, जानत हंव। के पाठ याद होइसे? घंटा कुछ नी होय हे। त का रात के झक मारत रहे? नहीं, बरतिया परघात रहेंव। मौसी के बेटी के शादी रिहिसे। धर बे साला ते जोंधरी ला। ए साल बोए नी अन। पेपर देवाय जाबे त बेटा तोर पोटा कांपही। अरे असाइनमेंट जमा करके पास होने वाले परीक्षा से नहीं डरते। कइसे बे सूर्या, तोर इंग्लिश के पेपर बने बनिस? हव, एक नंबर बने हे, एको ठे नी छोड़े हंव। सारा तोला त इंग्लिश के ही नी आय, ते का लिखे होबे? इंग्लिश का रे, सोझे त हे, ओला कोन नी जानही। फादर के ऊपर एसे आय रिहिस, तेम काय लिखे हस? ओमा में ह लिखे हंव, I have two father, her name is Ganga, she has four leg, two eyes, she gives us milk daily and eat grass। एकर मतलब जानथस बे? एकर मतलब गुरुजी ह नी जाने त मैं ह जान के कइसे करहां? मोला लिखे से मतलब, ते ह जानत होबे त बता। मेरे दो बाप हैं, उसका नाम गंगा है, उसके चार पैर और दो आंख हैं, वो रोज दूध देता है और घास खाता है। अबे अइसने लिख पारे का बे? मोर ददा जानही त तो मोला कुचर दिही।